अन्वर्थसंज्ञा सुमतिर्मुनीश्वं स्वयं मतं येन सुयुक्तिनीतं यतश्च शेषेषुमतेषु नास्ति सर्वक्रियाकारक तत्विति अनेकमेकं च पदस्य वाच्यं वृक्षा इति प्रत्ययः अन्वर्थ संज्ञा सुमति मुनीश्वर स्वयं मतं सुयुक्तं तस्य शेषेषु मतेषु नास्ति सर्वक्रियाकारक तत्विति अनेकमेकं च पदस्य अनेकमेकं च तदेव तत्त्वं वेदान्वयज्ञानमिदं सत्यं निशोपचारो न तच्छेषलोकवितनुपाख्यं सतः कथञ्चित् तत्शक्तिखेनास्ति पुष्पं तर्षु प्रसिद्धं सर्वस्वभावच्युतं प्रमाणं स्वभावितं तद्धिष्ठितो न सर्वथा नित्यमुदत्यपेति न च क्रियाकारक मुक्तं नेवास्तु जन्मसतो नासु दीपस्थलं पुद्गलभावस्तुति विधिनिषेधश्च कथञ्चित् विवक्ष्या मुख्यगुणता पूर्णव्यवस्था इति प्रणीति सुमते तवेयम् अतिप्रवेकस्तु अतो स्नातः सुमतिना जिनेन्द्राय नमो नमः।